अगर आप भी चाहते हैं कि SS फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। अरे चल हटेला से तोरा मत तई को रस नहीं के जाए दो अब के झोल पत्थर चिकन नाइट कटो। अच्छा हम बिना चल कर दाते नमरी धर हवे जिला मोतिहारी नहीं चिंता कर। ठीक बा मोहब्बत माला लसिया आइलो बा हो पतरा की के भेजाई मोटाइल बा हो पतरा की के भेजाई मोटाइल बा हमें दूसतारा के पूछतारा तू तो पीरी में मजा बाबू लूटतारा पहले हमरा से जीत के देखावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा हिलावा ना पतरा की के भेज ना भेज भेज मोटाइल बा हतो हदेहिया भइल बा पाठा अब छोड़ द कइला साटा मजबूरी बा। ना जाने केतना लोगवा तोहे मोहले होई माथा ओहो हाँ तो हदेहिया भइल बा पाठा का अब छोड़ द कइला साटा ना जाने केतना लोगवा तोहे मोहले होई माथा मजा लूटेला सब घुरियाइल बा हो पतरा की के भेजाई मोटाइल बा हो पतरा की के भेजाई मोटाइल बा लवंगिया हमर जा हमरो बा सगरो चर्चा ऐसे ना मार बानी खइले नइखी तोर करजा बुझाई हम हई लवंगिया हमर जा हमरो बा सगरो चर्चा ऐसे मार जनताना खइले नइखी तोर करजा तनी छुके तो हमके देखावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा पतरा की के भेज अच्छा भेज भेज मोटाइल बा मोटाइल बा हके तनु पर बुबाराई कम करी नहीं गोराई का करी? जब धरी है धनंजय धड़कन सौरभ करी है तो पे चढ़ाई अरे सुन लो बाछी के तनु पर बुबाराई नह काम करी गोराई जब धरी है धनंजय धड़कन ओई ठल तो हर छूट जाई तोहर गलिया दुनु चकटाइल बा हो पतरा की के भेजाई मोटाइल बा हो पतरा की के भेजाई मोटाइल बा मोटाइल बा सुना फिरोज फैशन पूछो ना हमके ऐसन अंजलि भारती गीतिया गावता बोला कैसन गावता बोला सुना ये फिरोज फैशन पूछो ना हमके ऐसन अंजलि भारती गीतिया गावता बोला कैसन हो मुँह सुखल बा पानी पियावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा कमरिया कस के हिलावा सौरभ
डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।